बोल भोलेनाथ भगवान की जय। तो शिव जी के निवास स्थान के नाम का हे जी? कैलाश। लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अधर्मी मन के लाश ल डोंगरी बना के शंकर जी बइठ के उहें माला जाप करत हे। एक लाश थोरे का, कई लाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती ओला महाकाल कथे। ये दुनिया म अधर्म काम करथे ना, तब महाकाल खड़े हो जाथे शंकर जी, ओकरे नाम संहार करता हे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अब उही लाश के ऊपर गद्दी बना के शंकर जी बइठे हे, अब माला जाप करत हे, एकरे सेती ओकर निवास स्थान ला कैलाश कथे। एक लाश नहीं, कई लाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता मन तो वहाँ देवलोक में निवास करे हे, लेकिन शंकर जी हमर मृत्यु लोक के देवता हे। हाँ, ब्रह्मा ब्रह्मलोक में निवास करिस, विष्णु जी बैकुंठ में निवास करे हे, अउ देवता हे तेमन सब वहाँ अमरावती, हे नी, स्वर्ग में निवास करिन, लेकिन शंकर जी महाराज कैलाश, वो हमर मृत्यु लोक में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मृत्यु लोक के देवता हे भोलेनाथ। हाँ, शिव जी माला जाप करे लग गे, पार्वती नावा नेवा नी नाने हे शादी करके, न ओकर हाथ के पानी नी पीस, न ओकर सन गोठियाइस नी। एती ल देख ना वो, ओला कोचक तो। ये दहा ला देखो दई, अभी लइका के झंझट में मत रह। अब वो तो जीवन भर बर हे, नहीं गा? कम से कम अवसर बने हे, तेती ला देख, वहाँ कोकलेन में साफ करवाहे कथे बिचारा मन। तुम्हर बइठे बर, अब इहाँ आके लइका खेलहू त कइसे बनही, नहीं गा? अब अभी रद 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 शुरू होही नी, त ते कहाँ हम कहाँ। ओ कृपा कर दे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कथा सुनो रे, 2 साल 3 साल में समय बने ही कहीं। अब अभी समय गंवाबे त कहाँ बनी? ध्यान ल कथा में राखव। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शादी करके नाने हे पार्वती, नावा नेवा नी, न हाथ के पानी नी पीस, न ओकर सन गोठियाइस बतराइस नहीं गा। शंकर जी बइठ के माला जाप करे बर, अइसने माला हमरो गुरु जी दे हे, बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। शिव जी आँखी मूंदे हे, अब माला जाप करे लग गे ददा। ता अजी सादर जपही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दिन अउ रात भोलेनाथ राम के नाम जाप करत हे, अउ कतक दिन बीत गे ददा? 10 साल। नावा नेवा नी पार्वती ल लाने हे। अब पति नी गोठियाही त नारी जीवन बिता सकही? कइसे? मुड़ी ला डोलाव पथरा हो। अब ददा मन नी गोठियाही त तुमन रहू का कथे? कइसे? एक दिन ले दू दिन झन गोठियाय, वो छोकरी पल्ला भाग जाय। एर्री माखुर फोसको तोरा सन कतको कहे। अई कइसे आगे बेटी, उहाँ मुड़ी ल डार रबो, कोंदा बने हे तिहाँ। हमन अउ बना डारबोन कहे। कइसे? कते नारी बिना पति के रही गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन पार्वती कसम खाए, महाराज, जब तक ते आँख नी खोलबे, महूँ जाबे नी करंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दू ठन चीज देख डारिस शिव जी म का, एक तो मुड़ी मुड़ी के माला पहिरे हो, अई संसार में एला गोंदा फूल के माला नी मिलिस या, चाहतिस ते धतुरा फूल ला पहिर लेतिस। ये का मुड़ी हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संसार में हमर बेइज्जती कर दिस। एक ठन चीज अउ देखिस का, ओकर जटा में एक झन मई लोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के जटा में शादी करके नाने हे ते नारी सन गोठियाय बतराय नहीं, अउ घर वाला के तरवा में दूसरा मई लोगन बइठे, ओला देखबे सहिबे? तुमन सहू का? अभी तुमन कथा सुने ला आए विश्वकर्मा भगवान करा, अउ तुंहर घर वाला मन दूसरा मई लोगन ले स्कूटी में घुमही। अभी कइसे सीट ले कर देबे? वो देख डारही नी त ओकर भादो उजार कर दिही। मैं बइठार के ले कथों तोर जांगर नी चले। कइसे? कते दुखही ल बइठार के नाने। अरे वो तो काका के बेटी, वो कथा सुने बर आहे। अई हम का जानन दाई। फट शंका। माता मन के मन में जल्दी शंका होथे। पार्वती के मन में शंका होगे, कोन हे? अउ एकर अघवा के बुकिंग रहिस ते हमला कार शादी करिस दई। यहाँ झगरा म तैयार होगे। शिव जी के नेत्र खुलिस नी, तब कहे लगे, भोलेनाथ, मोर मन में दू ठन संशय हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का संशय पार्वती? कथे जटा म बइठे ते मई लोगन कोन हे? अउ तोर अघवा के बुकिंग रहिस ते हमला कार शादी करे। यहाँ झगरा म तैयार होगे ददा। शिव जी कथे तोला शंका होथे वो, ओमे शंका का बात हे? आँख के साथ दिखत हे। कोन हे ओ मई लोगन तेला बता। शिव जी कथे त तिही पूछ ले न भई। हाँ, एकर करेजा म तो आगी बरत रहा। त पार्वती घुसिया गे, कस ओ बहिनी, हाँ, तोल बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कइसे? त मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस ते। कोन हस ते हे बोल? अइसे किहिस गा। त जटा म बइठे ते कोन हे ददा? भोले तेरी जटा से बहती। कहे लगे, कस ओ बहिनी, हाँ, ते कोन हरस किहिस, तब तो कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा, वो गंगा किहिस नी, एकर करेजा म तो आगी बरत रहे, घुसिया गे पार्वती, ये गंगा, वो गंगा कथस किहिस। माता मन झगरा होथे, तेला फोरथे, अउ तुही मन सको हमर पिराथे। छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े, हे नी? अउ दाई मन 17 घांव झगरा होय, 17 घांव फूटथे। वो अंगरी घलोक जानथे, अब फूटना हे रे कहि। मुंह बाजत देरी, ददा अंगरी फूटत देरी नहीं। पार्वती अउ गंगा म बात ठन गे। हाँ, मैं तोला चैलेंज देत हंव गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूहूं, त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे। हाँ, गंगा कथे फोकट के चैलेंज झन कर, हव, हव, किहिसे। अब दू झन मई लोगन झगरा होही, तेकर तोर छोकरा का रोल हे ददा? हे नी, दू झन मई लोगन झगरा होथे, वो प्रधानमंत्री ही, तेला भागना पड़ जाय। हाँ, वो तो सोच सोच थोरे होथे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो पहली बंदना हे माता मन के, तोर मुर्दा रेंगे कथे हो। अउ उसने किहिस ते समझ जाव, ओकर बंदना होगे कही। ता शंकर जी के जमो गांजा के नशा उतर गे। शिव जी कथे, हटा न पार्वती, कथे, तोरे सेती तो हे। ओला मुड़ी म चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं। एक ठन अउ संशय हे महाराज, का ये का मुड़ी के माला हे? संसार में हमर बेइज्जती कर दे, ये कुकुर मुड़ी, बेंदरा मुड़ी हे। शिव जी कहे लग गे, जानना चाहती हे पार्वती, अउ जानबो कहिके पूछत हन महाराज, का मुड़ी तेला बता। शिव जी कहे लग गे, त सुन किहिस, न तो कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी हे, त काकर मुड़ी हे? तोर मुड़ी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कहे लग गे, महाराज, हे नी, हमर मुड़ी त हमर में फिट हे, अउ कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लग गे, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है। अउ जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे हंव। वन, टू, थ्री, फोर, गन। ये तोरे मुड़ी के माला हे। शिव जी कथे, हाँ, तोरे मुड़ी के माला हे किहिस। पार्वती कहे लगे, भोलेनाथ, त मिहिच ह मरथों, मिहिच ह जनम धरथों वो। अउ ते नी मरस, ते का पिए दू बूंद यूरिया वाला पोलियो ड्रॉप। शिव जी कह दिस, तू सत्य कह दिस पार्वती, मैं राम नाम के अमृत के पान करे हंव, एकर सेती मोर मरना नी होय। तब मैं अजर अमर हो गेंव किहिस नी। पार्वती मैया रोए लगे, प्रभु, ते मोला प्रेम नी करस, अब प्रेम नी करत त तो मोला मरही बना दे, प्रेम करते ते महू ला अमर बना देते। शिव जी कथे, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया। अब बिना मांगे कोई चीज ला कोनो ल थोड़े दे देबे रे भाई, अब मांगही तब देबे। त अब तो कहत हंव प्रभु, अब तो मोला अमर बना दे। तब रामचरित मानस ला शंकर जी ह रखे हे पार्वती करा। कइसे? ते रामायण ला देवइया कोन हे वो हमन ला? कोन दिस हे कथे? रमेश्वरी हे? अब मार गारी खवाहू का? पार्वती मैया। पार्वती बोलतिस नहीं, शिव जी रखतिस नहीं। अपन अमर होगे त होगे, हमू मन ला अमर होय के रद्दा बना दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की।